सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्राथमिक स्कूल में 45,852 प्रधान शिक्षक और हाई स्कूल में 5,334 प्रधानाध्यापक के नियुक्ति बीपीएससी के माध्यम से करल जाए। राज्य कैबिनेट लगौलक ई बात पर मोहर। गांव के हर वार्ड में लगावल जाए 10 गो सोलर लाइट। जौन एजेंसी लाइट लगाव तक 5 बच्छर तक ओकरा देख रेख भी करे पड़त। करनाल महापंचायत में देश के लाखों किसान जुटलन। देश भर में आज किसान दे रहलन है धरना। पिछलका 24 घंटा में अपन देश में कोरोना संक्रमित के संख्या 31,222 तक पहुंच गया। 190 आदमी के 24 घंटा में कोरोना से मौत के भी खबर है। अकेले केरल में 24 घंटा में 25,790 कोरोना संक्रमित भेटैलन। 25 सितंबर के जिद में पूर्व उप प्रधानमंत्री देवीलाल के जयंती पर नीतीश कुमार, मुलायम सिंह यादव, चौटाला, देवगौड़ा, प्रकाश सिंह बादल एक मंच पर शिरकत करतन। पंचायत चुनाव के बाद 30 रुपया प्रति महीना देवे पड़त नल जल योजना लेल राशि। राज्य में 1 अक्टूबर से पहले वाला बंदोबस्ती धारी करतन बालू के खनन भेटाए एक्सटेंशन। बेगूसराय खगड़िया रेलखंड पर मट्टी धंसे से रेल परिचालन ठप हो गया। बंगाल में हर दुर्गा पूजा पंडाल के सरकार के तरफ से भेटाए 50,000 रुपया के अनुदान। जम्मू कश्मीर के पूर्व मुख्यमंत्री महबूबा मुफ्ती अपना के नजरबंद रखे के कैलन है दावा। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल के बाबूजी नंदन कुमार बघेल के 15 दिन लेल न्यायिक हिरासत में भेजल गया। रजौली में 2 गो बैग में भेटायल 1,69,00,000 रुपया। अफगानिस्तान में बनल अंतरिम सरकार। मुल्ला मोहम्मद हसन अखुंद बनलन प्रधानमंत्री। मुल्ला बरादर और अब्दुल सलाम बनलन उप प्रधानमंत्री। सिराजुद्दीन हक्कानी गृह मंत्री त मुल्ला याकूब के रक्षा मंत्री बनावल गए है। इजराइल के सबला सुरक्षित जेहल से फिल्मी स्टाइल में 6 गो फिलिस्तीनी कैदी फरार हो गए। काबुल में पाकिस्तान विरोधी रैली पर तालिबान चलौलक गोली, लाठी डंडा भी। ई रैली में बेसी करके महिला शामिल हलन। ऑस्ट्रेलिया में कोरोना के टीका न लगावे पर कैल जाए उनकरा नजरबंद। पंचायत चुनाव के दूसरका चरण लेल टेकारी में पहला दिन 161 गो त गुरारू में 67 गो उम्मीदवार कैलन अपन नामांकन। गया जिला के इमामगंज प्रखंड के पथरा गांव में 108 बच्छर के बूढ़ी माय के कंधा दिलन उनकर बेटी और पुतो पहुंचैलन श्मशान घाट। गया निगर निगम कर्मी सभा के हड़ताल पर रहे से गया शहर में पानी लेल हाहाकार मचल है। और अब कुछ खेल के समाचार। भारत की युवा महिला बल्लेबाज शेफाली वर्मा T20 ranking में शीर्ष पर है। सर्जरी के बाद महान फुटबॉलर पेले के ट्यूमर निकालल गए, अब वो स्वस्थ था। इतिहास रचे से 3 मैच में जीत से दूर हत जोकोविच। अमेरिकी ओपन में इंग्लैंड के 18 वर्षीय रम्मा राडुकानु क्वार्टर फाइनल में जगह बना के इतिहास रचलक। अमेरिकी ओपन में इतिहास में ऐसा पहल बेर होल कि 8 गो में से कोई अमेरिकी खिलाड़ी न है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग के पूर्व अनुमान के उलट कैकन राज्य में हो रहा है झमाझम बारिश। महाराष्ट्र, तेलंगाना और कोलकाता में तो भारी बारिश होलक है। चली चलित अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, दिन में 4-5 बेर नीमन से हाथ साबुन से धोथिन। जो उम्र 18 बच्चर से ऊपरे है तो कोरोना के वैक्सीन जरूर लेथिन। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।